क्या भाई चल चल क्या भाई भलवान यार बां वेखो यार बां वेखो चल चल भलवान शाबाश भलवान दे भाई शाबाश शाबाश भलवान शाबाश भलवान शाबाश चल चल भलवान पूरा मारने शाबाश मेरा पुत्र चल चल शाबाश भलवान शाबाश शाबाश भलवान शाबाश मेरा पुत्र पूरा मान शाबाश भलवान भलवान शाबाश इधर शाबाश उंगला वेख के शाबाश शाबाश इधर मेरा पुत्र शाबाश जोर ला दे ਸਾਜੀ ਤੁਸੀਂ ਵੇਖਣੀ ਆ ਬਾਅਦ ਚੋਂ ਸ਼ਾਬਾਸ਼ ਭਲਵਾਨ ਸ਼ਾਬਾਸ਼ ਭਲਵਾਨ ਮੋਟਾ ਭਲਵਾਨ ਪੱਕਾ ਮਾਰੇ ਮੇਰਾ ਪੁੱਤਰ ਪੱਕਾ ਮਾਰ ਸ਼ਾਬਾਸ਼ ਭਾਈ ਕਹਿ ਭਾਈ ਕਹਿ